चेले जी। हाँ जी। कि देखने में आप बहुत गुलफाम लगते हो। अच्छा। हाँ। अगर मेरी बात अच्छी लगे तो जोरदार ताली बजा देना। कैसे बैठे हो? हाँ। घोटू पे हाथ धर के। ऐसे तो वो बैठते हैं जिनके बच्चे नालायक होते हैं। आपके बच्चे नालायक हैं? नहीं है ना? हाँ, तो ताली बजा देना। के गुल गए गुलशन गए, सॉरी, तेरे को देख के बोल रही हूँ कि देखने में आप बहुत गुलफाम लगते हो, देखने में आप बहुत गुलफाम लगते हो। ओहो। और पास जाके देखा ना, थोड़ा थोड़ा सलमान खान लगते हो। बेटा, चेला जी, हाँ जी। थोड़े दूर होके बात करो, नहीं आवाज खराब हो जाएगी। अरे सुन, ओ, हेलो। आवाज। तुझे कैसे जलन हो रही है? हेलो। हाँ। कि हम वो आशिक हैं जो गुलाब को भी कमल बना देंगे। ओए होए होए। तेरे चांद से चेहरे पे गुरुजी। एक नई गजल बना देंगे। हाँ जी। और एक बार आके देख हमारी जिंदगी के मयखाने में, तेरी कसम, अमित गुरुजी। इसी गांव सुरजापुर में तेरे नाम का ताजमहल बनवा देंगे। मेरी बात सुन कि हम अपनी अदाओं से जहान हिला देते हैं। ओहो। हम अपनी अदाओं से जहान हिला देते हैं, जहां चाहे हुस्न की तलवार चला देते हैं। हमारी तारीफ इन नौजवानों से मत पूछो, हम तो ऐसे ऐसे बुड्ढों पे जवानी का रंग चढ़ा देते हैं। बावली, हाँ। ये कौन कहता है? ओए होए। कौन कहता है इन बुड्ढों से ज्यादा जवानों में जोश होता है? ओए होए। कौन कहता है बुड्ढों से ज्यादा जवानों में जोश होता है? पागल है, जवान 5 मिनट, बुड्ढा 1 घंटे में खामोश होता है। मेरी बात सुन कि कौन कहता है बुड्ढे इश्क नहीं करते? अच्छा। हाँ, कौन कहता है बुड्ढे इश्क नहीं करते? और क्या कहूँ मैं, भूली नहीं हूँ। इब मैं बताऊंगा। कौन कहता कि बुड्ढों के प्यार के सिलसिले नहीं होते? इब सुन, ओए। डट जा। डट जा तू भी। चेला जी। इसको बर्खास्त कर दो। हटाओ। तू ही बोल दे। कि कौन कहता है इन बुड्ढों के प्यार के सिलसिले नहीं होते? पागल, आम जब तक मीठे नहीं होते, जब तक पिलपिले नहीं होते। सुन ले। कि कौन कहता है बुड्ढे इश्क नहीं करते? हाँ। इश्क तो करते हैं, पर इन पे कोई शक नहीं करते। अच्छा। हाँ। आ गया स्वाद। आ गया स्वाद। कह दे अपनी बात। कन्या की आवाज दिखे? हाँ जी। कन्या की आवाज लगे। कन्या की? हाँ। बात कर जाके। मैं देख के आऊँ। हाँ। हेलो। हाँ जी। कौन है तू? लड़की। लड़की? हाँ। के लेण आई हाड़े? तेरा धूणा उठवाने आई हूँ। क्यों? तेरे धूणे के धुआं म्हारे महल में जाता है। अच्छा। हाँ, और महल में जाके म्हारी रानी चंद्रकिरण की आंखों में लगता है। बावली, इस धूणे में तो इसी इसी जड़ी बूटी मिला रखी है, तेरी रानी की आंख ठीक हो जाएगी। अच्छा। हाँ। उन्होंने आदेश दिया है कि ये धूणा उठवाया जाए। चली जा, आदेश आली, नहीं तो मिंडकी बना दूंगा एक। अच्छा, तुझे कबूतर बना दूंगी। तू? हाँ। तू जाने है मंत्र? हाँ, जानू। अच्छा, बाबा मेहर बना तू देगी। चंद्रकिरण ने भी मंत्र दे रखा मुझे। अच्छा। अपने गुरु को बुला। गुरुजी, उरे नै हो। हाँ जी। यो चुड़ैल है कोई, इसने दोनों देखांगे, आजा। हाँ जी। अपना धूना ठा और निकल तै बण पतली गली से। इस धूणे से क्या दिक्कत है थमने? के दिक्कत? हाँ। इस धूणे के धुएं ने मेरी रानी चंद्रकिरण परेशान कर रखी है। परेशान कर रखी? हाँ। तो परेशानी ना हमारा चेला ने सॉल्व कर देगा। न्यू कर, तू कौन है न्यू बता चंद्रकिरण की। बांदी। बांदी? हाँ। नौकरानी। यस। गुरुजी, आप ही नौकरां तै बात नहीं करया करते, तेरी राजकुमारी ने भेज। हम भी तुझ जैसे से बात नहीं करते, हम सीधे डायरेक्ट जाएंगे। हट साइड। कहाँ हम तो मालिक हैं। तम साधु कम दिख रहे हो, स्वादु ज्यादा दिख रहे हो। स्वादु ना। तू तो गावे बहुत कसूता है। मैं बजाऊं बहुत कसूता हूँ। के बजाता है तू? मैं कुछ भी बजवा लूं। अच्छा। और के वो एक बार एक रामफल नाम का आदमी फौज में भर्ती हो गया। हाँ। हो गया, अर बेचारा घणा भोला था, अर उसकी ड्यूटी ला दी बाघा बॉर्डर पे, हिंदुस्तान पाकिस्तान का बॉर्डर है चंडीगढ़ में, ओड़े ड्यूटी ला दी। अब वो सुबह शाम रोज परेड देखे अर रोजीना डर जा, न्यू के भाई रोला होगा किसे ना किसे दिन और तू मरेगा। क्योंकि रोज वे आपस में परेड करे, पाकिस्तानी अपनी साइड में, हिंदुस्तानी अपनी साइड में। तो वो रामफल अपने कमांडर तै आके बोल्या, न्यू के साहब, ये पाकिस्तान के और हिंदुस्तान के बीच में आप दीवार खिंचवा दो ना, तो रोला पक्का होगा। कमांडर ने सोची, न्यू के देख कितना भोला आदमी है। चलो, कमांडर ने मान ली, वा दीवार खिंचवा दी बॉर्डर के बीचों बीच। एक दिन के मन में आई बेरा नी, एक रम का पैग भीतर गया ही था, बोतल लेकर उस दीवार पर खड़ा हो गया। अर पाकिस्तान आळां के तो नाम भी और ढाळ के होए करें। बोल्या, "अरे सलमान कौन सा है?" एक बोल्या, "मैं।" बैठ देसी गोली मार के कूद गया नीचे। थोड़ी देर में फेर खड़ा होया, बोल्या, "अरे उस्मान कौन सा है?" वो बोल्या, "मैं।" फेर गोली मार के फेर कूद गया। न्यू 1 घंटे में कोई 20-25 पाकिस्तानी मार गए रे। पाकिस्तान आळां नै सोची, "यार के जुगाड़ हो रहा है, क्यूकर मरण लाग रहे हैं सैनिक?" वे बोले, "रे हरियाणा तै रामफल आ रहा है।" बोले, "अच्छा, उसने भी देखांगे।" अब ये 20-25 पाकिस्तानी दीवार पर खड़े हो गए बंदूक ले लेके। अर बोले, "रे रामफल कौन सा है?" वो बोला, "तम चुप रहो, मैं आप देख लूंगा।" फेर थोड़ी देर में एक नै फेर रुक्का मारा, न्यू कह रहा, "रामफल कौन सा है?" बोला, "रे तम चुप रहो, मैं आप देख लूंगा।" वे कह कह के कूद गए परली साइड में। फेर वो बंदूक भर के पूरी खड़ा होया दीवार पे, न्यू कह रहा, "रामफल नै कौन कौन सा बूझा था?" वे 10-15 फेर खड़े हुए, फेर बैठ बैठ गोली मार दी, न्यू कह, "नहीं भी नहीं पूछोगे।" तो यो हाल है, न्यू है। एक बार वो एक पत्नी अपणे पति तै रोज न्यू कह, न्यू कह, "ओ पति देव, ओ पति परमेश्वर, तेरे बिना मेरा जी नहीं लागता, अर तेरे बिना मैं रोटी का एक टूक भी नहीं तोड़ूं।" उसने सोची, "अक यो रांड रोज कहे, इसकी परीक्षा देख, परीक्षा लेके देख, यो रांड झूठ कहे है कि साच कहे है।" माँ वो साले दिन घर तै बाहर चला गया। अबे उसने दाऊं तै खीर बनाई अर गच्चू चूरमा बनाया। अर लेट हो गया आण में जाणबूझ के। उसने सोची, "रांड वो तो के देखे है, न्यू कर थोड़ा खा ले।" इतने में वो धणी आके अर घर की जो गेट की चौखट नहीं होया करती, उसमें न्यू टांग अड़ जाकर उल्टा लटक गया, जणू मर गया हो। उसने बाहर आके देख्या, न्यू को मर गया दिखे। सोची, "मर गया तो मर गया, किसका के कर गया, एक काम कर, भीतर चाल के वो खीर तो खाए ले।" भीतर गई, सपड़ सपड़ खा के बाहर आई, रोवै, न्यू कहे, "रे बर्बाद होगी, मरगी, छोड़ के डिगर गया मन्नै।" इतने में वे पड़ोसी सुणे थे, बाहर आ गए। न्यू के हो गया? न्यू मर गया। अच्छा मर गया। न्यू भाई मर गया तो मर गया, अब इसने फूक खावांगे के तो यो चौखट पाड़ी जा, क्योंकि टांग इसकी इस ढाळ फंस रही है, के तो चौखट पाड़ी जा अर के टांग काटी जा। अब वो बोली, "ओ स्याणा, चौखट कुण लगवावेगा, इसकी टांगां नै काट दे।" अर वो लटक्या लटक्या सोचै न्यू के रांड मरवावेगी, छोड़े कोन्या। इतने में वे बड़े बूढ़े से थे, वे न्यू बोले, "भाई तेरे आधे अंग का साजी था, एक काम कर, इस तै कान में दो बात तो कर ले।" वो कान में जाके बोली, "ओ पति देव, ओ पति परमेश्वर, आप तो चले गए, कुछ हमारी तरफ भी लखो, आप तो चले गए, कुछ हमारी तरफ भी लखो।" और वो काढ़ के टांग होके सीधा ने, "चूरमा तो खागी लपालप, थोड़ी खीर भी चखो।" आइए। न्यू कहा करें साधु, इधर आ। हाँ। के गुल गए गुलशन गए, खाली पत्ते रह गए। ओहो। के गुल गए गुलशन गए, खाली पत्ते रह गए। इस दुनिया से अच्छे अच्छे प्यार करने वाले चले गए, पर तेरे जैसे उल्लू के पट्ठे रह गए। उल्लू के पट्ठे रह गए। हाँ। चेला जी, आजा। हाँ। हमने उल्लू को पट्ठा कहवे। के आम गए, अमरूद गए, इमली खट्टी रह गई। आम गए, अमरूद गए, इमली खट्टी रह गई। खट्टी रह गई। और इस दुनिया से बड़ी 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 बांदी चली गई, तेरे जैसी उल्लू की पट्ठी रह गई। ओए, ज्यादा बोला। के ज्यादा मत बोल, तेरा मुंह तोड़ दूंगी। अच्छा। ज्यादा मत बोल, तेरा मुंह तोड़ दूंगी। पतली गली से निकल जा, ना तेरे गुरु का तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। हेलो, तिरछी नजर से मत देख, तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। ओए होए होए। तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। अच्छा। किसी दिन हमारे चक्कर में फंस गई ना, तेरा मोर बना देंगे। आइए गुरुजी। इतना तो याद है मुझे, हो, इतना तो याद है मुझे, हो, इतना तो याद है मुझे कि उनसे मुलाकात हुई। इतना तो याद है मुझे कि उनसे मुलाकात हुई। और तेरे लिए एक बात कहना चाहती हूँ, इधर आ। सुन। तू ज्यादा ही इतना रिक्वेस्ट कर रहा है मेरी। रिक्वेस्ट तो कर रहा हूँ, हाँ। रिश्ते में तेरे जीजा भी लगूं मैं से। तभी तो बोल रही हूँ। हाँ। जीजा इधर आ। हम प्यार करने वाले, दुनिया से ना डरने वाले, दुनिया से ना डरने वाले। अरे प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में के पीते हैं पानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। के, के? और मैं मिला के पी गया। क्या? मैं तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब